पुंछ जिले दी तहसील मुगल रोड उप्पर बफलियाज दे ढांडी मोड़ उप्पर इक टैम्पू दुर्घटनाग्रस्त होई गेआ, जेह्दे च सवार इक महिला दी मौके स्थल उप्पर गै मौत होई गेई, जदकि चार होर सवार लोकें गी गंभीर सट्टां लग्गी दियां न, जि'नेंगी उपजिला अस्पताल सुरनकोट च दाखल कराया गेआ। गौरतलब ऐ कि पुंछ कठुआ दे ग्रां लोगेट च कनके दी फसल गी अग्ग लग्गी गेई, जेह्दे बाद जमीन कन्नै बने दे मिट्टी दे कच्चे घर बी अग्ग दी चपेट च आई गे, जेह्दे च इक घर ऐसा बी ऐ हा जित्थै ब्याह जुड़े दा हा। गरीब किसान परिवार दा गलाना ऐ कि टैमा उप्पर अगर अग्ग बुझाने आह्ली गड्डी पुज्जी जंदी ते फसल ते ब्याह दा समान जेह्ड़ा सड़ियै सुआह बनी गेआ, उसी बचाई सकदे हे। बड़ा नुकसान होया बच्चा, कोई पानी पीने दी कौली निं रेही, सब किश फकोई गेआ, गैह्ने गट्टे, पैसा धेला, कुतै बौह्ने निं। एह् मंजा जेह्ड़ा, एह् बी कुसै दा लेआंदा मंगियै। कोई बिस्तरा निं, कोई कौली निं, खाने बौह्ने दी जगह, धुप्पा बैठे दे बूह्टे हेठ। गर्मी दा मौसम आंदे गै बजारें च मिट्टी दे पात्र ते मटके लब्भना शुरू होई गे न। जि'यां अज्ज अस गल्ल करा करने आं उधमपुर दी, जित्थै जगह-जगह बजारें च मिट्टी दे घड़े, जेह्दे च ठंडा पानी करियै इक जमाने च लोक पानी पींदे हे, ते मिट्टी दी कुन्नी, जेह्दे च दाल बनाइयै लोक रुट्टियां खांदे हे, ते ओह् रुट्टी बी सेह्तमंद होंदी ही। पर जमाना बदलेआ ते कन्नै-कन्नै रुट्टियां बनाने आह्ले भांडे बी बदली गे, जेह्दे च बने दी रुट्टी खाने कन्नै मतियां बमारियां बी लगदियां हां। मिट्टी दे पात्र बनाने आह्ले घमेआर सेवा राम दा गलाना ऐ कि लोक अज्ज बी बड़े चावा कन्नै उं'दे कोला खरीदारी करने आस्तै आंदे न, पर सरकार दी इस तरफ कोई रुचि नेईं ऐ, जद कि मिट्टी दे पात्र जम्मू दी परंपरा कन्नै जुड़े दा ऐ। एह्दे वास्तै अस इ'यै चाह्न्ने कि अगर गौरमैंट इस कम्म दे बिच कोई साढ़े कन्नै हमदर्दी करे, जि'यां हून फारेस्ट आह्लें कोल सड़ी गली दी लकड़ी होंदी ऐ, साढ़े कोला कुछ पैसे वसूली लै, कुछ कीमत ओह्दी लेई लै ते सानूं अद्धे रेट पर जां कुछ कंसैशन रेट पर दित्ती जाए, फिर इस कम्म गी, अदरवाइज अस बी हून इसी बंद करने दे उप्पर मजबूर होई चुके। अस बी इ'यै चाह्न्ने कि कोई बी साढ़े अगर कोई गाह्क समान साढ़े कोला खरीदे ते खुशी खुशी लेइयै जाए, थोह्ड़ा सस्ता गै होग तां उसी अस देई सकने ते ओह्दी जेह्ड़ी ऐ मार्केट बधदी बी ऐ। ते जेकर ज़्यादा मैंह्गा होई गेआ ते आटोमैटिक जेह्ड़ा दो लैने उ'न्नै इक गै लैना, इक च गुजारा करी लैना, दूए गी पुच्छना बी निं। ते नुकसान असें गै उठाना पौंदा। अज्ज दे टाइम च बड्डा कारण एह् बना करदा साढ़ा। एह्दे बिच सानूं जेह्ड़ी फाइनेंशियल जां आर्थिक सहायता कुसै दी निं मिला दी। गौरमैंट इस कम्म आस्तै कोई ध्यान देआ दी निं ऐ। तहसीलदार भद्रवाह ने पुलिस कन्नै रलियै ते बक्ख-बक्ख विभागें दे अफसरें गी कन्नै लेइयै भद्रवाह दी दुकानें जि'यां चिकन, मटन, सब्जियां ते मिठाई दी दुकानें च जाइयै छापे मारे, कि'यां कि रमजान दा महीना चला करदा ऐ ते नगरपालिका विभाग ने बजारें च सब किश साफ सुथरा मिला करदा ऐ जां नेईं, इस गल्ल दा जायजा लैता। कन्नै गै प्लास्टिक दी थैलियां बैन होने दे बाद बी दुकानदार प्लास्टिक दी थैलियें च लोकें गी समान बेचा करदे न। उसदे मद्देनजर विभाग ने उंदे उप्पर बी शिकंजा कसदे होए भारी तादाद च प्लास्टिक दियां थैलियां जब्त करदे होए गलाया कि प्लास्टिक इक खतरे दा घर ऐ ते अग्गें कोला इसदा इस्तेमाल बंद करी देन। मकसद इसका ये है कि रमज़ान का महीना चल रहा है, तो उससे मुतल्लिक कुछ शिकायत भी थी कि रेट्स वगैरह लोग सही नहीं दे रहे, तो रेट चेकिंग भी की जा रही है, एंटी इंक्रोचमेंट ड्राइव भी है कि जो इंक्रोचमेंट रोड की की जा रही है उसको हटाया जाए, तो ताकि लोगों की मुश्किलात का हल हो सके। जिला रजौरी दे केरी सैक्टर दे ग्रां कसाली दे लोकें गी मती परेशानी आवा करदी ऐ। लोकें दा गलाना ऐ कि ओह् एलओसी दे कंढे उप्पर रौंह्दे न, कि'यां के उंदियां जमीनां, उंदे घर सालें पुराने दे उत्थै गै हैन। उ'नें गलाया कि पाकिस्तान थमां जुल्लै बी गोलाबारी होंदी ऐ ते अस लोक डरी सैह्मी रातां ते कड्ढी लैन्ने आं, पर उ'नें लोकें गी परेशानी मती आंदी ऐ जेह्ड़े उस गोलाबारी दे शिकार होई जांदे न। ग्रां दे लोकें विभाग कन्नै अपील कीती कि उंदे ग्रां कसाली आस्तै इक एम्बुलेंस मुहैया कीती जा, ताकि गोलाबारी च जख्मी लोकें गी तौले कोला तौले अस्पताल पजाया जाए। कि'यां के ग्रां च एम्बुलेंस नेईं होने दी बजह कारण उस बेल्लै अस्पताल जाने दा कोई बी साधन उंदे कोल नेईं होंदा। मारो बंदा गै बस लग गई, छिंबड़ गोला ही माल गै नाल सो, लेकिन वा नहीं आ सके आमनी तू गड्डी इक की और नाम शैह्रै गेआ। एम्बुलेंस का यही मतलब है, डीसी साहब अग्गें मेहरबानी ऐ ते कन्नै आमना वा देश ने ते बहुत बड़ी उन्होंने नेकी है जनाब। हमारी धी भैन बहुत तंगदस्त है, मजबूर है। एम्बुलेंस होनी चाहिए जी, जिसलै खैर वे उसलै अ'ऊं केह् पासै जां, बीमार हो जां, उत्ते अटैक पै जा लो। हां, बिल्कुल बीमार, सिरों खत्म हो गया, खाना पानी सब कोई इसलै तोड़ी बंद ही है। रात हम दूसरा घर में जाके रहा, किस तरह इस तरह। जो जख्मी है उसको यहाँ से इवैक्यूएट कैसे किया जाए, उसको इमीडिएटली नियरेस्ट हेल्थ इंस्टीट्यूशन में कैसे पहुँचाया जाए, ये एक हमेशा चैलेंज रहती है। लेकिन सरकार इस बॉर्डर एरिया का जो है, केंद्र सरकार ने काफ़ी सारे इनिशिएटिव्स लिए हैं जिसमें बॉर्डर बंकर्स तामीर किए जा रहे हैं। सिमिलरली जो बुलेट प्रूफ एम्बुलेंसेज हैं उसका भी एक प्रोजेक्ट तैयार किया गया है, तो उस पर भी पेशरफ्त होगी। पुंछ जिले दे मेंढर तहसील मुख्यालय च पौंदी मेंढरी नदी ग्रामीण विकास विभाग दी लापरवाही दी बजह कन्नै कचरा डंपिंग यार्ड च बदला करदी ऐ, जुदी बजह कन्नै नदी दा पानी प्रदूषित होआ करदा ऐ ते कन्नै गै लोकें गी मती परेशानी आवा करदी ऐ। लोकें दा आरोप ऐ कि मेंढर नदी उप्पर बने दे मुख्य पुल दे आले दुआले मता गंद होने दी बजह कन्नै बदबू इन्नी मती ऐ कि उत्थुआं आना जाना दुश्वार होई गेदा ऐ। उ'नें ग्रामीण विकास विभाग कोला मंग कीती ऐ कि तौले कोला तौले नदी दी सफाई कीती जा। नगर की तरफ एक बड़ा पुल है और आप सामने देख सकते हैं दरिया के इतना कचरा और गंद डला है और यहाँ से रोज़ाना सैकड़ों गाड़ियाँ गुजरती हैं, जिसमें अक्सरियत जो है बच्चे जो स्कूल के हैं वो जाते हैं और यहाँ से स्कूल पर से